बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। नाज़रीन कराम, आज की इस वीडियो में हम आपको उस्मान गाज़ी की तारीख़ के बारे में आगाह करेंगे और ऐसे तमाम हक़ाइक़ आपके सामने रखेंगे जो शायद ही कोई जानता हो। उससे पहले अभी तक आपने अगर हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो इसको सब्सक्राइब कर लें और साथ में लगे बेल आइकन को दबा दें ताकि इसी तरह की इन्फॉर्मेटिव वीडियोज़ आप तक बर वक्त पहुँचती रहें। नाज़रीन कराम, उस्मान अव्वल को उस्मान गाज़ी भी कहा जाता है। एक तुर्क काई कबीले के सरदार अर्तुगरुल के यहाँ 1258 में पैदा हुए। अपने औसाफ और खूबियों में अपने वालिद से बढ़कर साबित हुए। आप में शुजाअत, क़यादत, अदल इंसाफ जैसी तमाम खूबियाँ मौजूद थीं। 1281 तक अपने वालिद के ज़ेर साया काफ़ी जंगों में शिरकत की। फिर अपने वालिद की वफ़ात के बाद अमीर मुकर्रर हुए। सुल्तान उस्मान के हाथ इक़्तिदार आते ही उसने बाज़ंतीनी ईसाई सल्तनत के सरहदी इलाकों को फ़तह करना शुरू किया। बाज़ंतीनी इलाकों पर हमला करने का सबब यह था कि वो उस्मान के इलाके के बिल्कुल साथ थीं। शुरू में उस्मान की कार्रवाइयाँ मुदाफ़ाना थीं। बाज़ंतीनी कलादार सल्जोकी सल्तनत के सरहदी इलाकों पर हमले करते थे और सल्जोकी सुल्तान के नायब की हैसियत से उस्मान को उनसे जंग करना होती, लेकिन वो कभी जंग ना हारा। उस्मान ने काराजायसार किले का मुहासरा कर लिया और जल्द ही उस बाज़ंतीनी किले को फ़तह कर लिया। उसे फ़तह करने के बाद उस्मान ने बाज़ंतीनियों को अच्छी खासी तनबीह कर दी कि उनका मुकाबला आसान हरीफ से नहीं है। सल्जोकी सुल्तान उस फ़तह से बहुत खुश हुआ और उसने उस्मान को काराजायसार और उसके इर्द गिर्द के तमाम इलाकाजात जो उस्मान ने बज़ोर शमशीर हासिल किए थे, उस्मान को जागीर में दे दिए और उसे नेज़बुक का खिताब दिया। उस्मान को इस इलाके में अपना सिक्का जारी करने की इजाज़त दे दी। यूं बादशाही के तमाम लवाजमात उस्मान को मुयस्सर आ गए। सन 1299 में सुल्तान उस्मान ने अपनी खुद मुख्तार हुकूमत का ऐलान कर दिया। सन 1300 ईस्वी में एशियाई कोचक में तातारियों के हमले से सल्जोकी सल्तनत का खात्मा हो गया और उस्मान बिल्कुल आज़ाद और खुद मुख्तार हो गया। आइंदा उसके बाद उस्मान ने तमाम फतूहात एक खुद मुख्तार हुक्मरान की तरह हासिल की। नाज़रीन इकराम, सुल्तान उस्मान गाज़ी का मकसद सिर्फ दीगर रियासतों को फ़तह करना नहीं था, बल्कि काफ़ी अरसा वो शहरों के इंतज़ामी मामलात में मसरूफ़ रहे। हुकूमत के मुख्तलिफ शोबे कायम किए, अवाम की फलाह व बहबूद के लिए बहुत काम किया। कुछ तुर्क सरदार जिन्होंने इस खामोशी को उस्मान की कमज़ोरी समझा, वो उस्मान की बढ़ती हुई ताकत से खाइफ थे। उन्होंने उस्मान के मफतूहा इलाकों पर हमला करना शुरू कर दिया। 1258 में उसने तमाम सरदारों की गलतफहमियाँ दूर कर दी, सबको शिकस्त देकर दिखाई। सन 1300 ईस्वी में यानी शहर जो कि बुरसा का एक ज़िला था, उसे फ़तह करके अपनी नौज़ायदा सल्तनत का दारुल हुकूमत बना दिया। 1301 ईस्वी में सुल्तान उस्मान ने बाज़ंतीनी शहनशाह की बड़ी फ़ौज को कर्ज हिसार के मकाम पर इबरतनाक शिकस्त दी। 6 साल के अंदर अंदर उस्मान बाज़ंतीनी कलों को फ़तह करता हुआ बहरे असवद तक पहुँच गया। बुरसा, नाइसिया और नाइकोमीडिया के इर्द गिर्द के तमाम इलाके फ़तह हो गए। इन तमाम शहरों को बाद में सुल्तान ओरहान ने फ़तह किया था। इन हालात को देखते हुए बाज़ंतीनी शहनशाह ने तातारियों को उकसाया कि वो उस्मान पर हमला करें। तातारियों ने उस्मान के मफतूहा इलाकों पर हमला किया। इस बार उस्मान ने अपने बेटे ओरहान को तातारियों का मुकाबला करने भेजा। ओरहान ने तातारियों को सख्त शिकस्त दी। यूं बाज़ंतीनियों समेत सुल्तान उस्मान के सब दुश्मनों की उम्मीदों पर पानी फिर गया। सन 1317 ईस्वी में सुल्तान उस्मान गाज़ी ने एक नहायत अहम शहर बुरसा का मुहासरा किया। ये मुहासरा तूल पकड़ गया, यहाँ तक कि 6 साल बाद इसी मुहासरे के दौरान 1323 ईस्वी में सुल्तान उस्मान की वफ़ात हुई। उन्होंने मरते वक्त अपने बेटे ओरहान को अपना जानशीन मुकर्रर किया। सुल्तान ओरहान ने बुरसा का मुहासरा जारी रखा और 1326 ईस्वी में बुरसा ओरहान के दौर में फ़तह हुआ, यानी बुरसा का मुहासरा तकरीबन 10 साल जारी रहा। सुल्तान उस्मान की वफ़ात के मुतल्लिक़ 2 रवायात हैं। 1323 ईस्वी या 1324 ईस्वी में सुल्तान उस्मान की वफ़ात हुई। कुछ रवायात के मुताबिक बुरसा की फ़तह के वक्त वो बिस्तर मर्ग पर थे। बुरसा फ़तह होने के बाद उनकी वफ़ात हुई। मरने से पहले उन्होंने अपने बेटे ओरहान को तवील नसीहत की, लोगों में अदल व इंसाफ की तलकीन की। सुल्तान उस्मान की कब्र तुर्की के शहर बुरसा में मौजूद है। नाज़रीन कराम, उस्मान जब लड़कपन में था तो उस वक्त एक मशहूर तुर्क आलम और पुरअसर सूफ़ी शेख अदाबाली हुआ करते थे। शेख अदाबाली उस्मान के वालिद अर्तुगरुल के पुराने दोस्त भी थे। अदाबाली अक्सर व बेशतर अर्तुगरुल से बात भी किया करते थे।
عثمان کی دینی تربیت میں شیخ آداب علی کا بھی ہاتھ تھا۔ اس کے علاوہ عثمان کئی بار شیخ کا مہمان بھی بنا۔ ایک مرتبہ عثمان نے شیخ کی بیٹی کو دیکھا اور دیکھتے ہی ان کو اپنے لیے منتخب کر لیا اور شیخ کو شادی کا پیغام بھیجا۔ لیکن شیخ آداب علی چونکہ درویشانہ زندگی کو پسند فرماتے تھے تو انہوں نے عثمان سے اپنی بیٹی کی شادی کا انکار کر دیا۔ ایک رات عثمان شیخ آداب علی کی درگاہ پر سویا ہوا تھا تو اس نے ایک خواب دیکھا۔ اس نے دیکھا کہ ایک حلال چاند شیخ آداب علی کے سینے سے نکلا اور رفتہ رفتہ وہ بدر کا چاند بنا اور عثمان کے سینے میں پیوست ہو گیا۔ پھر عثمان کے پہلو سے ایک درخت نمودار ہوا جو بڑھتا ہی چلا گیا، یہاں تک کہ اس کی شاخیں آدھی زمین پر پھیل گئیں۔ اس درخت کی جڑوں سے دنیا کے 4 بڑے دریا بہہ رہے تھے اور اس درخت کی شاخیں 4 بڑے پہاڑوں کو سنبھالے ہوئی تھیں۔ درخت کے پتے تلواروں سے مشابہ تھے۔ اچانک ایک تیز ہوا چلی اور درخت کے پتے ایک بر اعظم کی طرح ہو گئے۔ وہ بر اعظم ایک انگوٹھی کی طرح دکھائی دیتا تھا۔ عثمان اس انگوٹھی کو پہننا ہی چاہتا تھا کہ اس کی آنکھ کھل گئی۔ عثمان نے یہ خواب آداب علی کو بیان کیا۔ خواب سننے کے بعد شیخ نے فوراً اپنی بیٹی کا نکاح عثمان سے کر دیا۔ اب یہاں پر تاریخ میں پھر سے اختلاف پیدا ہوتا ہے۔ کچھ کے مطابق شیخ کی بیٹی مالہون خاتون ہی تھیں اور انہی سے اورحان پیدا ہوا۔ کچھ کے مطابق وہ عثمان کی دوسری بیوی رابعہ بالا خاتون تھیں جن سے ان کا دوسرا بیٹا علاء الدین پیدا ہوا اور مالہون خاتون کے والد عمر بے ہیں۔ بہرحال اس خواب سے سبھی متفق ہیں، یہ خواب عثمان's ڈریم کے نام سے جانا جاتا ہے جو خدا کی طرف سے سلطنت عثمانیہ کا خدائی اشارہ تھا۔ ناظرین اکرام، سلطان عثمان میں وہ سب اوصاف پائے جاتے تھے جو ایک بانی کے لیے ضروری ہیں۔ آپ کی ہمت اور بہادری غیر معمولی تھی۔ جنگ میں خود اس طرح جذبے سے لڑتے تھے کہ سپاہیوں میں نئی روح پھونک دیتے۔ آپ کا عدل و انصاف بہت مشہور ہے۔ انصاف میں سبھی برابر تھے۔ آپ نے اپنی ذاتی دولت بھی کبھی جمع نہیں کی، اپنے حصے کا مال غنیمت بھی بانٹ دیتے تھے۔ آپ کی وفات کے بعد آپ کے مکان میں سے کوئی سونا، رقم وغیرہ نہیں ملی، صرف ایک کفتان، ایک نمکدان، ایک سوتی امامہ، لکڑی کا چمچ اور چند عربی گھوڑے ملے۔ البتہ ان کی ایک تلوار جو کہ شیخ آداب علی نے ہی دی تھی وہ آج بھی موجود ہے۔ سلطان عثمان کی یہ تلوار ان کے بعد آنے والے ہر سلطان کو دی جاتی تھی اور اس تقریب میں دعا کی جاتی تھی کہ اللہ پاک آپ میں بھی عثمان جیسی خوبیاں پیدا کرے۔ ناظرین کرام، سلطان عثمان نے اپنے چچا دندار بے کو خود تیر مار کر ہلاک کیا۔ یہ سلطنت عثمانیہ میں اپنے ہی خاندان کا پہلا قتل تھا۔ دندار کو اس لیے مارا گیا کیونکہ وہ بازنطینی امراء سے اتحاد کر رہا تھا۔ اس کے علاوہ وہ فوج کے حوصلے بھی پست کر رہا تھا۔ سلطان عثمان کے اجلاس میں وہ دشمن کو طاقتور کہہ کر جنگ نہ کرنے کا مشورہ دیتا تھا۔ ہمیں آج کے لحاظ سے یہ قتل بہت معیوب نظر آئے گا، لیکن اس دور کے لحاظ سے یہ معمولی واقعہ تھا۔ سلطان عثمان نے اپنے ابتدائی دور میں ایک مسجد بھی بنوائی جو سلطنت عثمانیہ کی پہلی مسجد قرار دی جاتی ہے۔ ناظرین کرام، آج کی ویڈیو آپ کو کیسی لگی کمنٹ سیکشن میں ضرور بتائیں اور اسے دوست احباب کے ساتھ شیئر ضرور کریں۔ نیکسٹ آنے والی انٹرسٹنگ ویڈیو تک اپنا اور اپنے عزیزوں و اقارب کا خیال رکھیے۔ اللہ حافظ۔